Hallelujah. Một anh yêu ngoài cha này tôi mà lúc này nằm ở đây khám mà tôi mẹ mua cổ cho rồi vay ở xí mà thêm nó mua cổ vay ở xí mà thêm mẹ bây giờ hát ta bài sẽ cả lâu hát ta sau đó bài biểu là sẽ công vụ hát ta làm một vận động hát ta chọn nó hát ta ở đây mua hát ta đi bài sẽ cả lâu mua số yên chế độ cả ở đây hát ta ở xí mà mua cổ thêm mẹ हाँ ना ना रखू गा कोई भी आकर यार इन ट्रेन में तो मु पल्लू हाई ले सो रहा रे रो प्यो युक सूरे रो वारे रो पेने रो अल्लू म्यू हारे ने माचरो अमुन को तो में तो मु ये पो यो रो मशी वो मु तुम तुम है यो रो मशी वो हाँ ना अराली को तेरी हमी बे ना कह भी रा सही चरो आका अम्मा इसे मैं उजी आ मा खाता त्वादी बो नो खाता सो ठाव प्यो लाय में असो त्वादी सो ये चेरो का ऐ ठाव मा त्वा नाइन बु लो प्यो में सो ये चेरो का मो खायो नगा फाइने अनि बियां प्यो मो नो मो खाता ऐ मा खाता वो चेरो का आयो यो ने प्यो लाय डो मो खायो मो खायो मो खायो ये खाजी मुठेयो खाजी मुठेयो ने अटुरु बे है ना खाजी मुठेयो ने अटुरु बे ना रुकु का मोक्ता सो रो चेरो का साती बो नो मसा नाइन बु सो ये मो मोगोयो मुम्बो कोयो ना का फाइने अने ले प्याऊ लाई में ना अच्छी है मुक्त है ना मुक्त अने ले छा भी ये में ना मुट मोगोयो मुम्बो कोयो है ना अरे वहाँ चलो का ची मुक्त है उन्हें लड़ रूपे ना मत है में सुना ची मुक्त है वो ना मोक्ची मुक्त है यो मोक्ची मुक्त है उन्हें लड़ रूपे ना रुको उन्दो हाता आगे सा लोटी अम्मा उन्दो हाता सरे हाता पारे वो ना हाता पारे से कलों सुन चलो का हाता ये ची मामू कोठे में अबे ना बाबू सरा उन्दो सरा का नाउ लोग यारे नाउ लोग यार एक हजार जो चलो का आ उन्दों सो आगसा हाता सो आगसा लोटी उन्दों हाता आगसा लोटी अम्मा आगसा मलों नहीं मुझे उन्दों मुठे यो उन्दों मुठे यो अब ना उन्दों हाजी मुठे यो ले मिले प्योलो यारे के हो भी आ सो ये आगा ले दो सोची बाओ नम्बर दे ठाता मुठायो मसी नहीं मुझे ना पन नहीं मु ना रुको सच्चे मुठे यो मुतुरो यो अभी अरे माँ चलो सिताली माँ माँ स्टाफ यार है हाली है छोयन जब ना सिता से चलो का ऑन ए पाउंड वाले बना सोयू पे द्वारे अबे ना मजी ना मेरे को मोसोयो मोसोयो ना देखो आ ठट्टा आ ठट्टा नाथांग दी बोलो नाथांग दी सुन चलो का आओ यो यूने प्यान ठगा लाप्यो द्वारे ना ठगा लाप्यां द्वारा अच्छा मो मोटुरो यू पे दामे मोटुरो यो अबे यार सुन चलो वो माहले बच्ची आ वो मासा जाऊंगे संडे यार मटी टा पुसो ब्लू बियाम ले पियानो रो मोचोयो पियानो रो मोचोयो अबे ये मो कूटा पु सुयांगो मोटेयो सुयांगो मोटेयो अभी ना देखो का आ कई मो मलो डबू कई मो मलो डबू सोए केकरो मो मंदुरायो केकरो मो मंदुरायो अभी ना देखो चांगो मत वाना है बु सोए चांगो मत वाना है बु सोए हक्कियो मो कायो अभी इंग्लिश का हम बोल डबू영어로 못해요. 어비 디니로 아야 마따오 나임보. 오늘은 술을 못 마셔요. 오늘은 술을 못 마셔요. 어비 점마 뜻에 마소다보. 저는 노래를 못 들어요. 저는 노래를 못 들어요. 어비 야비야 소인 나가 대화를 쓰지 마. 까마라 헤 까마망 잡고 까마 못된 캐 보. 아니요, 운전 못해요. 운전 못해요. 배웠어요. 어비 나 어떡해? 왜 밥을 안 먹어요? 왜 밥을 안 먹어요? 이가 아파요.
그래서 먹지 못해요. 이가 아파요. 그래서 먹지 못해요. 먹지 못해요. 허비 나르쿠파야. 요코시 술을 마셔요? 요코시 술을 마셔요? 아니요, 못 마셔요. 마시지 못해요. 마시지 못해요. 허비 나르코 숙제 다 했어요? 숙제 다 했어요? 아니요, 다 못했어요. 어려워요. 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 카데 어려워요. 어삐 아서 나를 쿠파지 마온 티루안 씨의 생일 파티에 가요. 이루엔 씨의 생일 파티에 가요? 아니요, 못 가요. 바빠요. 바빠요. 어삐 나를 쿠 파지야 어제 영화 봤어요? 어제 영화 봤어요? 아니요, 못 봤어요. 휴가 없었어요. 표가 없었어요. 표가 없었어요. 허비야소엔 채로 달리고 몰린의 뺨을 벼지야. 몰린의 뺨에 나가 파이네 아니 뺨에 너 못해요. 아우여유네 뺨에 너 다리고 걸로 아우여유네 뺨에 비 안녕 뺨에 말로다 부 말로 나무 뺨에 개사 맞대. 못해요. 어때? 맞네가 에이티소에. 못 자요. 못 자요. 마애 나이 무버 너못 자요. 허비 뭐왜 나이 무소해? 못 자요. 못 자요. 허비 나를 코마비 나이 무마비 따프 못 자요. 허비 못 팔아요. 못 팔아요. 아유 나 봐오네. 못 팔아요. 못 살아요. 허비 나를 코 따뜻해. 못 마셔요. 어때? 못 마셔요. 못 마셔요. 나르코 마시. 못 써요. 못 써요. 못 써요. 어때? 나르코. 못 봐요. 어때? 못 봐요. 나르코 만나다서. 만나요. 못 만나요. 잡으나? 게 에라리고 뺨비어 채우 인사 뺨 탑이메. 하나 디세자. 아, 너, 몰린의 뺨 위로 마, 채오, 인사 뺨 탑이 매, 디사리림, 네네손, 낙하, 똥갈로 뺨 팟하면, 너, 디타마시에 스가 롱리와드 카레 쨔다면, 너, 야면, 너, 못내 받들이 하야면, 너,